में काबर पूछथस? हमर गांव में आबे ते पूछथस। ताजा हे, ये ताजा चपड़ा हे। ये दे। देसी वाला। देसी। देसी हे। कितना रुपया बाटल? का हरे हो? सरकारी दारू हे। अच्छा, कइसे लगथे पीथो त? मीठ लगथे। अपन लइका ला कइसे पाए, देखो संगवारी हो, ये दे। काय खाथस? आंवला, आंवला। नमस्कार और जय जोहार संगवारी हो, मैं अभी हूँ नारायणपुर शहर में और आज है रविवार। आज रविवार के यहाँ साप्ताहिक बाजार होथे, तो आप मन ला पूरा बाजार घुमाहूँ, बने रहू हमर ये वीडियो में। आज हरे संडे और हर संडे के जो है नारायणपुर शहर में बाजार लगथे, बहुत बड़े बाजार होथे। एक बार तो अउ आए रहूँ मैं, दूसरा बार हे। और ये तरफ जो है सब्जी मन के का भाव है चलत हे और का का आथे यहाँ के बाजार में, आप मन ला जो है दिखाबो बिल्कुल। तो बिना देर करे लाइक कर दो संगवारी हो ये वीडियो ला। और अभी समय की बात करूँ तो 5 बजत हे। और ये देखो बर्तन दुकान, आगू में गोल्लर खड़े हे भैया, डर लगथे गोल्लर मन घलो। अबूझमाड़ क्षेत्र के लोगन मन भी ये तरफ के जो है बाजार करे बर आथे। झाड़ू, कांदा बेचाथे। भूंजी मछरी। अभी भीड़ नहीं होय हे, तइसे लगत बाजार हे। अभी भीड़ नहीं होय हे, तइसे लगत। हाँ, एंड होथे। अइसे का? अच्छा, एंड होथे का? हाँ, एंड होथे का संगवारी तुमन? ठीक है, फिर भी जो भी आप मन ला दिखात हन। एक एक झोला मिर्चा 10 रुपए, एक एक झोला मिर्चा। टमाटर कइसे? झोला मिर्चा 10। 2 किलो 30 टमाटर। 2 किलो 30 टमाटर। हाँ, टमाटर के जो है भाव जो है अपन सुने हो। और इस तरह से झिल्ली में घलो के देथे। झिल्ली कइसे? 10 रुपया झिल्ली। 10 वाला, 20 वाला, अच्छा। दोनों वैरायटी मिलती। अच्छा। और भी 20 रुपया किलो, 2 किलो 30। अच्छा, ठीक, ठीक। बोलिए। जल्दी जल्दी धरो कहा भैया। कइसे? 10? 10 रुपया, 10 रुपया कहाथे। 4 किलो, 4 किलो, 4 किलो। बढ़िया खाने वाले बनाओ, अच्छा खाने वाले बनाओ, ताजा खाने वाले बनाओ। बॉक्स लगा ले हे भैया, पूरा बाजार भर गूंजत लगथे आवाज हे। ये सिस्टम घलोक अब आजकल देखे बर मिलथे। आदमी अब चिल्लाए छोड़ के एक बार रिकॉर्डिंग कर दिस, फिर चलाथे। हाँ ना जी, कथी हे होती का? हाँ। हाँ जी, मोर मितान वाला हे जी। देखथा जी, मोर मितान जी। ओ भैया पहचान रहिस हे। ए दे, ए दे। ये मन कहाँ ला हे? अपन लइका ला कइसे पाए हे, देखो संगवारी हो, ये दे। हाँ। हाँ, हाँ। ये तरफ मनिहारी दुकान लगे हे। भांटा कइसे? 20 रुपया। अच्छा, ये 20 रुपया के ना? 20 रुपया के। ये 30 का है, ये 20 का है, कहाथे। अच्छा, ये 40 वाला है। हाँ, बाजार के पूरा वीडियो बनाथे। हाँ। महुआ तको ये दे। बिकत हे। महुआ बेचाथे भी अउ लेथे भी। हाँ, कैसे रुपया पैली? 50 रुपया पैली महुआ के। पैली जो है 50 रुपया। ये मड़िया है ना? मड़िया? मड़िया की का है? अच्छा, मड़िया, कुल्थी, सरसों। ठीक। सेमी। ठीक, ठीक। आओ, आओ। आज कौन सा तारीख है? 9 मार्च 2025 के वीडियो बनात हँव मैं ह। और बहुत बड़े बाजार है, सबो तरफ ला कवर कर पाहूँ कि नहीं पता नहीं, लेकिन जहाँ तक हो सके कोशिश करहूँ। तेंदू भी जो है बेचावत हे दे। कैसे रुपया कुल? 20 रुपया तेंदू। और ये चापड़ा? चापड़ा भी जो है 20 कहाथे। ये देखो, ये चापड़ा हरे, एला खाथे चटनी बना के। अभी बीन के लाने हो। अभी बीन के लाने। और ये जो है चिटपोटी है वो दे। हाँ। 20 20 कहिस हे। चिटपोटी टमाटर घलोक बेचाथे। हाँ, तो देखत हव संगवारी हो, ये भी जो है बेचाथे तरफ के बाजार में चापड़ा, ना जी? हाँ जी, चापड़ा चटनी है। चापड़ा चटनी। ये दो चापड़ा दिख गए, एक दो ना चापड़ा। ताजा ये है, ये ताजा चापड़ा है। ये दे। के रुपया दोना? 20। 20, 20। अच्छा, 20 रुपया है। 30 रुपया कहाथे ना, ताजा है। अरे हाँ, चिरपोटी है। चटनी, चटनी है, टमाटर 30। हाँ, ये दाई बेचत। कौन गांव से आहस? कौन तरफ से आहस? बोरपाल, एड़का। बोरपाल, एड़का। एड़का बोरपाल से आए जी। और चापड़ा देखव आप मन ह। ताजा, ताजा। ताजा, ताजा। का बोलना चाहबे जी? खाथस कि नहीं ते चापड़ा? हाँ, खाता हूँ, खाता हूँ भैया मैं घर, एकदम ताजा ताजा है। हाँ, तो तहू मन के चटनी है। तहू मन निकालथो कि नहीं? निकालते ना भैया, जंगल जाए में मिलथे। अच्छा, हाँ। ठीक है, ठीक है। एक बार और दिख के चापड़ा, एकरो अब ताजा वाला दिखा देन आप मन ला। आगे तरफ अउ जाके देखथन ना, का का मिलथे तेला। काय खाथस? काय खाथस? आंवला, आंवला। कैसे रुपया आलू और प्याज? 40 रुपया आलू, प्याज 40। अच्छा, दोनों 40-40। अच्छा, आलू 30 रुपये ना, और ये प्याज 40। ठीक है, ठीक है। अच्छा, ये दे दाई मन बढ़िया। तो का होगे, तो फोटो खींच देबो, तो हाथ ला हटा ना हो। ये तरफ पूरा प्लास्टिक सामान देख सकत हो, हर चीज है यहाँ। बाल्टी है, टब है, ये दे, हर चीज है। ये तरफ वही वही है, ड्रम भी रखा है, बैग बेचावत हे। सब्जी के अलावा ये सब सामान यहाँ बेचाथे, काबर कि बहुत बड़े बाजार होथे, तो ऐसे नहीं है यहाँ ये दे चीज नहीं मिलत वाला बात नहीं है, यहाँ के बाजार में सब मिल जाए। लाल भाजी 20 रुपया है। लाल भाजी 20 रुपया है। करेला कैसे? आधा किलो 30। अच्छा, 1 किलो 50, आधा किलो 30। जय जोहार। जय जोहार, जय जोहार। हाँ, अउ आगे देखबो। चल, चल, चल। वीडियो थोड़ा लंबा हो जाही, आप मन पूरा देखो, लेकिन भाई माहौल अच्छा लगे, पूरा देखो तो। यहाँ दे मन पूरा प्याज छांटत हे। वैसे ये तरफ अभी उतना गर्मी चालू नहीं हुआ है, ठंडी लगत रहिस हे ये तरफ तो। ये दे सब चप्पल। नारायणपुर शहर बहुत अच्छा शहर है। यहाँ मोला आत दो तीन बार हो गए। नमस्कार। अबूझमाड़ से भी जो है आथे यहाँ बाजार करे बर, ओमन ह जल्दी चल देथे, काबर कि ओकर मन के जो है जाए के साधन जो बस है वो बहुत कम चलथे और टाइम में चलथे, एखर सेती ओमन जल्दी बाजार करके चल देथे। लइका मन के खिलौना घलोक बेचावत हे बाजार में, ठंडा चीज। होली आवत हे तो गुलाल भी हवे बाजार में, पिचकारी गुलाल। ये दे, मुर्रा चना, तोस। और वो तरफ लाइन से मटका है, मटका भी है। चला मटका डहन जाबो, कइसे मटका डहन दिखा देथे। गर्मी के दिन में तब इखर डिमांड तो बहुत ज़्यादा रहिथे, काबर एमे के जो पानी है एकदम ठंडा ठंडा रहिथे, देसी मटका, ये दे लाइन से सब मटका बेचत हे मन ह। मटका के अलावा भी और भी है। वो तरफ भी है। पत्ता गोभी 10 रुपया। पत्ता गोभी 10 रुपये ना? 20 के तीन ठन। 20 के तीन ठन। हाँ, त टमाटर में कितना भीड़ है। 1 किलो 10, 2 किलो 20। भिंडी कैसे? भिंडी, भिंडी? भिंडी नहीं, दो भाग 30 में दे। दो भाग 30 में कहाथे। 30 में, 30 में। अच्छा, 30 में दो भाग। भाग में घलो के बेचत रहिथे ए डहन सब्जी मन ला। बाजार में एदे मन का पियत हे? वाह दे, स्प्राइट पियत हे। काय जी वहाँ? थम्स अप हे का? देसी दारू है। नो हे दारू। का हरे वहाँ? चन्ना संग साथ में करता है। सरकारी दारू हे। अच्छा, कैसे लगथे पीथो ता? मीठ लगथे का? मीठ लगथे। थम्स अप पियत जी, थम्स अप हे मन ह। हाँ। थम्स अप पियत जी, ओ मन ह। यहाँ दे झाड़ू बेचाथे, यहाँ दे का हे जी? का चीज है? हाँ? का? हरकुला। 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 का चीज ले बनिसे? पास्ता। हैं? पास्ता से, पास्ता से। अच्छा। पास्ता से। कतिक है? सॉरी, 50 है। 50 रुपये। तो बांस वाला सुखा के बनाया हो दीदी? हाँ, ठीक है, ठीक। ये हमारी फटका बनथे, एकर देख सकते हो, ये भी जो है बेचावत है यहाँ बाजार में। सेल्फी लेना पड़ता है। हाँ। देख दाई ये तरफ। हाँ, कितना रुपया ये है? हाँ, कतका की थे? 10 रुपया है। 10 रुपया। 10 रुपया। क्या बोलते हैं डहन? जीरा बोलते हैं। जीरा ना? हाँ। तरफ एला जीरा बोलथे ना जी? हाँ, एला जीरा बोलते हैं। अमारी फूल ला जीरा बोलथे तरफ। हाँ, खट्टा, हाँ। अब ये झाड़ू, ये झाड़ू जो है बना के ला है यहाँ खुद और बेचत हे बाजार में। अपने हाथ से बनाए हैं, हाँ। तो ये सब जो है देखे बर मिलथे नारायणपुर के बाजार में। देसी वाला, देसी, देसी है। कितना रुपया बाटल? 80 रुपया, 80 रुपया। एती देखो, अइसने बर। कोन गांव ला हस ते हा? गोरपाल के। कामे आए हस? बाजार आए, पिकअप में आए। पिकअप में आए हो। का नाम है? हाँ? नाम उम ला काबर पूछथस? हमर गांव में आबे ते पूछथस। हाँ, नाम ला काबर पूछथस किथे, देखत हस? नाम ला नहीं बताए जी ये मन ह। वो तो बताओ, नाम ला मत बताओ। नहीं कुछ करन तुम नाम ला। ए दे। जा तो घर। लेवा गे सब्जी। लेट हो सब्जी। हाँ। कैसे है सब्जी मन के रेट? सस्ता है कि महंगा है? महंगाई है। हाँ। पूरा मछली ही मछली दिखाई दी आप, मतलब भूंजी मछली, अलग अलग प्रकार के मछली है। ये दे, ये सुखा के ला है, अइसने अब एला भूंज दे है। पूरा मछली वाला लाइन है, है नहीं जी? सुक्सी किथे एला, भैया बतात है। ए तरफ जाबो ना, चल नहीं दे रहा, नहीं गए हैं एको कन, एको बार अभी नहीं गए हैं। गरम गरम भजिया भी बनत हे ए साइड। अरे। ए तरफ शेड तैयार है पक्का वाला। ए तरफ आना, कपड़ा लत्ता भी है बाजार में। खाली खाली लगत हे आज। ए तरफ ला भी दिखा देथों मैं आप मन ला। ये महुआ पेड़ का भैया? महुआ है ना? हाँ। बहुत बढ़ेगा। राशन सामान घलो बिकत हे। ये आलू प्याज वाला लाइन। हाँ, ये पूरा आलू प्याज वाला लाइन है। अब ओदे मन का का बेचथे, ये वाला मन है, ये बाटल आटल में? ये वो लइका नहीं खाते हैं, क्या कहते हैं वो? अच्छा, बर्फ गोला। बर्फ गोला। अच्छा, बर्फ गोला। कपड़ा बाजार तो पूरा खाली खाली लगत हे। अब शाम ही होगी। हाँ, शाम आज भी हो। बाजार वाला ठीक नहीं भराएगा। हाँ। आज खाली करी थे बाजार। तो संगवारी हो, आप मन ला वीडियो कैसे लगी, जरूर कमेंट करके बताओ, और अच्छा लगिस होही तो ज़्यादा से ज़्यादा लाइक करो, शेयर करो, और कौन कौन है जो है नारायणपुर शहर से आसपास से देखत हो, एला भी बताओ, ठीक है।